हमने के संगतिया भाई ब्यास बारे गोलू राजा जी का करब विवाद आतना ना भोजपुरी में हो गइल बन मन करत कि अब सन्यास ले गावल जरूरी है नहीं के फाइटा फाइटी चाचा दू गोला में हो गइल बा YouTube पर हुआ देखो रोशन राज के एक जने कन्हैया में हाथ लगा के पटक देता रहे ऐसन दिन हमार मत कबो आ वो मजाक में आ गोलू राजा जबरदस्ती फाइटा फाइटी चालू कर देते। हे भगवान ई दिन अब आ गइल हमरा मन करता कि अब सन्यास ले ली एगो पान के दुकान खोल दिया वो बैठ के आराम से पान बेचे कोनो जरूरी नहीं ओसे अच्छा अंडा के रही दुकान ठंडा के दिन में बेचे फल तब बहुत सुंदर बबुआ अपना झगड़ा से हमरा फुर्सते नहीं के सरवा कहां लड़ता अपन बहिनी के लड़का देखता अच्छा ओकरा से हमरा जरूरत का बा महाराज तू मर जा चाहे जिंदा रह पंडित जी कहले वाह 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 दही चूड़ा से काम बियाह त करावे के मिलते बे का श्राद्ध करावे के मिली त मजा आई जी मलिकार का ढेला भाई यो अच्छा देखो मुकेश भैया एक तरह की एने ओने के बात करता रहो अपना झगड़ा से लोग के फुर्सते नहीं के आ तू एने ओने के बात कहता रहो। अच्छा हम का एने ओने के बात करनी है एहन हम कहनी है कि आजकल के ब्यासी कैसन हो गइल बा कॉल्फर में कचकरता हाथ लगा देता रहे रउआ लोग देख ले हम इनकरे वीडियो हमरा के कहता रहे कि कचकरता तरह के डांट देले हम नहीं त हमर चाचा हम गलती करब त चाचा चाहे बड़ बुजुर्ग के आदेश से मान जाए निमन उ सब बात ठीक बा ई हमरा के काहे डटले तू बाल फालतू बोल त काहे ना डटले उ तरह के देखले कि वो अतिथि दूर के आइल बा का डाटी ई गांव जार के लइका है एकरा के समझाए त समझ जाए तो हमरा के कहले के मान जाए उ सब ना गीत गोने गावे ठीक रहे त हमरा के डटले हम अभी कह तरह के डांट देले हम अरे तो अपन ना दिनवा देखो कि ऐसे 5 दिन पहले कच करता तरह कॉल्फर में हाथ लगा के तो ई बात में हम कहनी है कि चाचा ऐसन गनई गावला से बेकार बा कि कच करता या के कॉल्फर में ब्यास के हाथ लगा दे पहले कैसन जमाना रहे कैसन ब्यास आवत तो दूध पियावो ब्यास के कहां बैठावा खाना खियावो पूरा लोग सेवा कितना करे आ ब्यास के कॉल्फर में हाथ लगा देता केहू गाड़ी दे देता तो उसे गावला से अच्छा कि छोड़ दे गावल हम का कहनी है फालतू कहनी है और रोशन राजा गोलू राजा हम उम्र के ब्यास है जोरा पारी के ब्यास है आ दारू पी के हमरा उम्र के लइका आ मंच पर केहू के गाड़ी दे देवे फालतू बोल देवे तो निमन रोवे लागी ना महाराज रोवे कह कि ना देखो छोट छोट लइका गाड़ी देता रहे सब ई वीडियो बा के नहीं के देखत कि गोलू राजा आ परदुमन परदेसी दोनों आदमी मंच पर झगड़ा करल बा ऊ ओकरा के डाटा तरे को तरे के हमहु भुंझार है त तेहु भुंझार है तरे त भुंझार बर तैयार जतो के भगा देवे भारत से और लोग भाग जावे जैसे भारत से तू भुंझार जी हम अच्छा हमरा ए जी हई तैयार जात के हम भगा देवे जैसे ना महाराज ई जाति एजा बनल बा कर्म के आधार पर जाति बनल बा भगवान तो दुइये गो चीज बनौले नर आ बबुआ नारी दू गो बनौले जे जाति चमार दुसात पंडित भुंझार एजा के बनल जे जैसन कर्म कैलस औसन ओकर जाति बनल तो हम ई बात के कहनी है कि ओसे अच्छा गावला से बंद कर दी कचकरता माइक लेके हमनी के गाड़ी दे दे वैसे ई बात में हम कहनी है ई तो हम ना कहनी है कि हमरा कॉल पर आज तक जे दिन मंजे मसीहा के केहू कच करता कॉल्फर में हाथ लगा दी है देखो कसम खा के कहता नहीं ओकरा बाद दू गोला गावल हम बंद कर औसन हम स्थिति नहीं आवे एकदम तहरा जैसन कि कच करता अभी ये चिल्ला चिल्ला के कहता रे कच करता हमरा तरफ से नहीं के बोलो तब ओकर बेटा मर जाई तेरे तरफ से कच करता लड़ी तो ओकर बेटा जिंदा रहते ना तो मर जते उ सब वीडियो देख चमार के सरपला से गाय मर जाए तेरा शराब देला से मैंने लोग मर जाते हैं पागल ई सब गलत ई बात पे हम कहनी है।